तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो आज हवय हमर छत्तीसगढ़ के तिहार, तो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो देख सकत हो संगवारी हो, हमर कति के मौसम हा पानी गिरत हे। अब ए दे मोर हाथ म लाग रिहिस, तेनो म पानी चल दिस। तो चला चलथन, देखथन कि घर म का का करत हे। फुलके हे, ए देख तो अभी ले रोटी पीठा बनाए के चालू कर डरे हवय संगवारी हो। त ए हा, ए दे आलू भजिया बनाए बर ए हा। कइसे बे, आलू भजिया बनाए बर तैं हा, कइसे अभी ले रोटी पीठा बनाए के चालू कर डरे हे सुबह सुबह ला? देख तो का मोर दर बनाते नहीं है गा। संगवारी हो, जलेबी बनावत हे कहत हे, लेकिन ए तेरे पाग जलेबी ओतके ओइसने वाला एहे बने एहे करना बे, लम्स मत आवे तइसे। त ए दे संगवारी हो, जलेबी बनावत हे, देखत ह, कतका कन ला बोजे हवय तेला। नहीं जानत हे। ये दे बन जही सब, एक आध ठा बन जही कहत हे। एक ठा दिमाग नहीं संगवारी हो एकर, देखत ह जलेबी बनावत हे, पूरा तेल बसला पूरा वेस्ट करत हे, पूछे तक नहीं हे मोला एक शब्द कि मैं जलेबी बनात हूँ, ऐसे बनाना है, ऐसे के, ओम लम्स नहीं दिखत ओमा। लम्स, लम्स, ऐसने छे, कै घंटा घोरत हूँ, कै बजे घोर के रखे हूँ? का पिसाने हे? मैदा। अरे, उसने तो हेगा। पूरा संगवारी हो, पूरा बिगाड़ दिस हे, देखत ह, पूरे एदे जलेबी बनात हो के खोवा बना दिस सब ला। अबे दूर दूर से थोड़ा थोड़ा ऐसे, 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 ऐसे कर करके बनाते, का होती? खोवा तो अंदर घुसर जावत हे। तो घुसरही कैसे नहीं, ठीक से जानत नहीं आता है ता। मस्त बेसन ले तो घोर के रखे संगवारी, पूरा जलेबी बनात रहिस, तेला पूरा खराब कर दिस हे। हैं? एकदम घटिया, देख तो कैसे बनात हूँ मैं। हैं? मैं बनात हूँ तो शांत अरे तो कम कम डाल ना बे, ओतका कन का डाले हवस तैं हा? ए पे डाल दे, जतका भराई ततका ला तो कम डालत। उलद दे न ओतका सीधा तेकर ला, अच्छा। हैं? कंझट करत हे। कंझट करत कहा संगवारी हो, पूरा तिहार ला बिगाड़ दिस। दे, दे, चाशनी में रहा था, कैसे दिखी मस्त। ए, कम कम डालते तो चार पाँच पाँच ठे बनाते त का हो जातिस? पूरा संगवारी हो, पूरा बिगाड़ दिस, मतलब पूरा तिहार एक ना, एती ओती सब चीज कर दिस। एकर कोई मतलब नहीं है तिहार मनाए के ला। भजिया बन गया। ए दे, इहू कहत हवय, कोई मतलब नहीं है तिहार मनाए के। कैसे बेटी, एती देख तो, हवय ना? कंझट मत करव कहत, पूरा बिगाड़ दिस संगवारी हो ए हा। आराम से बना। ताला देखा तो संगवारी हो कैसे बनात हे तेल ला एला। हाँ। अब खाए बर। तो संगवारी हो, हमर जलेबी बन के तैयार हो गए हवय। तो देखथन चलो जलेबी कैसे बने हवय। तो ये ह जलेबी ल संगवारी हो चाशनी में डालत हवय, ये दे चाशनी बनाए तेमा डालत हे। देखथन कैसे टेस्ट, मिठाई कस लगत कि नहीं, धुन एकर बुद्धि कस गोबर भरे हे तैसे लगही तैसे, हैं? कैसे लगही? नहीं लगही, नहीं लगही। त एकर बुद्धि कस लगही संगवारी, एकदम गोबर भरे हे तैसे वह, काबर के ते एकदम कैसे एला तना जल्दी का हे, कहाँ जाही, का करही, हैं? अतका जल्दी जल्दी बना डरे, अब चीला रोटी ल बना डरे। ओ दे सान डरे हन बना, हाँ, नहीं? एला देखा हम बना। अच्छा, त एला कम कम थोड़ा थोड़ा करते, तेल बस के वेस्टेज तय करत हे जो, मजाक नहीं। संगवारी हो, चल जलेबी बिगड़ के, बिगड़ के कम से कम भजिया ल तो सही साट बनाही। चलो देखथन अभी आने वाला म कैसे बनात हे तेल ला, ब्लॉग में बने रहू, मजा नहीं आई फिर ना। एकर मुंह है ना, तेला ऐसे टेड़गा, फिर एती समझ में आही एला एकदम कैसे बना डरिस गा। बोल। अउ का बोला? त? खाली एक दिन, एको दिन अउ बना रहे जलेबी, कहा तो है। त? लम्स नहीं रहना चाहिए। पूरा बिगाड़। भाई शांते तो नहीं है, दे हाथ में। एहे हो लागे तेने में। हाथ में। पूरा बिगाड़ दिस संगवारी हो, जलेबी ल देखत हो ये दे। त ओमा डुबाए रखे रहिन चाशनी में वो। डुबा के निकालत हो। होशियारी का हाथ है। ते अइसने रही जलेबी है, एक संगवारी जलेबी बन गए, रेडी हो गए, तैयार हो गए। तो हमन ला सिर्फ बैठ के खाना है। एक घन अउ धराए हवा, ये दे देखत हो। तो देखत हो कैसे बनत जलेबी है, एक नंबर सुखड़ी जलेबी। खा के देख, देख। तै खुद खा के देख गा। तो संगवारी हो, का साग रांधे, का पता नहीं जाना। देखा ना, खोल के देखा। खोल लेना। नहीं बने ते करे। रुक। तोर दर कहा, का साग रांधे देखा। दादा, पनीर टिक्का, पनीर मसाला, पनीर है। भारी खुशबू आत, पनीर ला डार दे मसाला ल संगवारी हो। कर बुद्धि तो देख, कहाँ ल अतना बुद्धि आथे, हैं? कहाँ लाथे? लाहे मसाला तो डालहूँ। कहा थते है, बुद्धि आथे। पानी नहीं डारे हैं। तबे तो इसने होवत सब चीज है, थोड़ा देख के ओला एकदम वेह करके बना के रखना। चीला रोटी ला कैसे कर देते वो? चीला रोटी। हैं? पीला रोटी, पीला पीला निकाल दे। तैं कुछ भी कर देबे, जल्दी बनाबे। फिर से आगे संगवारी मैं अपन सड़हा किचन में, तो देखत हन ए बेचारी का बनात हे। ओ, भजिया बने के तैयारी हो गे संगवारी हो, तो देखथन भजिया ह कैसे लगत हे। ओ, भजिया बस स्पेशल बने हे, ये दे। भजिया अच्छा बनत हे। अब एकर शकल ला देखबे संगवारी हो, चेंज हो गे होही ना। कैसे? तोर शकल ला चेंज हो गे। हैं? एकर भजिया अच्छा बनिस, तेकर नाम से एकर शकल चेंज हो गे। कैसे? मुचमुचाए बर इतना मुचमुचात, का बताई भाई, छोड़ा भाई। संगवारी हो, चीला रोटी बन के तैयार हो गे कहत हे, देख, एक ठो बने, देखा। नहीं बने, एक ठो अभी डार, हाँ। अभी डालहूँ कहत संगवारी हो, तो पकवान मन बन के पूरा रेडी हो गे हे। एती जलेबी हर हे, एती भजिया हर हे, आलू भजिया भी हर हे। अब बनात चीला रोटी, बस ओकर बाद हमर घर कुछ ज्यादा नहीं बनावय। अच्छा, तो चीला बन के भी तैयार हो गे संगवारी हो, देख सकत हो। तो लेकिन चीला कैसे सादा सादा लगत हो? तो नया पिसान के। नया पिसान के चीला बनत तेकर नाम से, लेकिन चीला तो ठीक है, एकदम छोटे छोटे बनात है। तो अच्छा है। देख, बड़ बड़ बनाए हा, कह दे हा, कह दे। चला संगवारी हो, चीला तो बन गे, सब बन गे। अब यही मतलब बस बनाना है, दोनों कल तैयार करना है। काय बनाना है? हमन हरियर हरियर कहीं होना बेटी, हरी मिर्ची हम और मूंग की झन, बिस्किट नहीं। तो संगवारी हो, हरेली तिहार बर हमर ह बेटी ह तैयार हो गे हवय। तो नया कपड़ा पहिने हवय, नया कपड़ा पहिनते ही देखत हे एकर उद्घाटन। तुरंत फूल जैसे लगे रहिथे। तुरंत फूल लगे रहिस, तेला टोटार के का का कर देथे, तुरंत अतना उतियाइल हो गे। देखे ती ये दे चुकंदर, कैसे नया कुर्ता पहिने हव आज? हैं? कुर्ता थोड़ा बड़े होवत तइसे लगत हे। हैं? देख, हाँ। तो संगवारी हो, पापा ह आगी मन ल एदे जलाइस हवय। ए पूरा उ बिकट अकन सामान लइस हवय, कहाँ कहाँ ल खोज खाज के धो धा डरे हवय। त हमर बेटी चुकंदर हे, देखत नया कुर्ता पहिन के तैयार हो गे हवय। देखा कतना खुशी, एला सिर्फ आगी बस चाहिए संगवारी हो। अब सब चीज तो बन के तैयार हो गे हवय, तेला लाही त पूजा उजा करही। कैसे देख तो एती चुकंदर, ओ। त संगवारी हो, हमर मन के सब रोटी पीठा बन के तैयार हो गे हवय। त ए दे हमन ह, हमर बेटी ह ए दे एहे करत हवय, जेवावत हवय। ए दे गोड़े म जेवा दे रहिस हवय। नहीं जेवाव, नहीं जेवाव कहात हे संगवारी हो, ए ह देखत हे तुमन ह, ओ दे। हैं? जय कह दे बेटी। चल, दुहू मन म जेवा। ए, बैठ गए रे भैया। कैसे बैठ गए चू? खा चीला ल नहीं। ए, चीला ल खा के खुश हो गे संगवारी हो, देखत हव। हैं? ले धर। धर ले। मरते भाई के। त हो गे संगवारी, हमर मन के हरेली तिहार मना गे। संगवारी हो, मोर ससुर आइस हवय, त ओह नरियर लइस हवय। हमर घर के नरियर ह तो का हो गे रिहिस, खराब हो गे रिहिस, त अतका जड़ लाए हवय। माता राम बिकट खुश हे। अउ का का खइलइस बतावे, डोबी नहीं तो। कड़कड़िया ले, भजिया ले से। अउ चीला। कहाँ हे चीला? अतका लंबा लंबा कड़कड़िया बनाए हवय संगवारी हो। त एकर कपड़ा निकल गे बिचारी के। ए चुकंदर, आज एती खाबे आ। हाँ? नहीं आज? ओ बहुत खुश हवय संगवारी हो। ए लाइस हवय ए दे। संगवारी हो, ए कहाँ घूमे ल गे रिहिस, काकर घर खाए ला तिहार ए त, हैं? कहाँ गे रहे बे? हैं? हैं? त का साग खाए हे चू? बरी आलू। बरी आलू खाए संगवारी हो ए ह। अउ का धरे दिखाए? रोटी हे गा। रोटी जोरे हे दे। नो हे। नहीं, नया रोटी भेजे हवय। चीला हे, दांत में का चबा जाथे। ठीक हे, जा। मैदा के मैं बना देती।